चलो सर, प्हाड़ी सुना देता हूँ। हाँ जी, जी, कि प्हाड़ी का। भेड्डां तेरियां चुगदियां फाट। और डॉक्टर ने कहा कि इसको आपके लिए बहुत ही ज़रूर है ना। ཡ་ད་འདི་ད་འདི་ར་མེཤ་གི་ཨ་ནི་ནང་ཡོད་ས་འདི་ནི་མ་ད་ལམ་ཁ་དུ་ཡག་པོ་ཞུ་བསྟན་གི་འདུག་བ། और दोस्त, क्या हाल है जी? खरा जी। ठीक है, अब बढ़िया रोड बन रहा है सर। ཐོག་མ་དེ་ལ་ཡ་བོད་རིགས་སྤུན་ཟླ་ཡོངས་ལ་ཨ་ནི་འཚམས་འདྲི་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་དང་ལྷག་དཀར་བཟང་ཞུ་ཡ་ཡིན། ཨ་ནི་ད་ང་ད་ལྟ་དེ་ར་མེཤ་གི་ཡ་ཁོ་རང་ལ་ཡ་ཐུག་ག་ཅིག་སླེབས་བསྡད་ཡོད། और कैसा है? ये क्या कर दिया? आज सुखा रहा है? इसको सुखा रहा है क्या? इसको क्यों का ये? सुखा रहा है? अच्छा, फिर क्या करेंगे इसको? सुखा के क्या करते हैं इसको? हाँ जी, गाय को देने के लिए। अच्छा, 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 ठीक है जी। हाँ जी, और बेटा, ठीक ठाक है? हाँ, नमस्ते जी। घर में है? है ना, सब बैठा है ना? अच्छा, ठीक है। या। हेलो, और जी रमेश भाई। और नमस्कार जी। और कैसा है? बस बढ़िया सर, आप सुनाओ। बढ़िया? ठीक हो? हाँ, मौसम बहुत बढ़िया हो गया। मौसम तो अब ठीक हो गया सर। है ना? थोड़ा, हाँ जी। बहुत बढ़िया हो गया मौसम। हाँ जी। अच्छा, अच्छा, ठीक है। और सब लोग कहाँ चले गए आज? घर में ही है सर। है? अच्छा, उधर खेल रहा होगा। हाँ जी। आज छुट्टी है ना? हाँ जी। ठीक है, जो है ना, ये गेट से ले आया, ठीक है? हाँ, आपका स्कूल जो है ना, वही है ना? हाँ, ठीक है, आप लोग सब खा लो, है ना? ठीक है, बच्चों सब खा लो और मम्मी को भी दे दो, पापा को भी दे दो, दादी को, सबको। और अब ये है ना रमेश भाई, कैसा है? हाँ जी सर। अभी कैसा है, जख्म जो है, कैसा है? ठीक है सर, पहले से ठीक है अब। बढ़िया है ना जी आप तो? हाँ जी। मतलब ठीक होने वाला है कि अभी कैसा है? जी, नहीं, ज़्यादा से ज़्यादा एक हफ्ता में वो ठीक हो जाएगा। ठीक हो जाएगा? हाँ जी सर। अच्छा, अच्छा, ठीक है, अच्छा, बहुत बढ़िया है। बहुत चलो, फर्क पड़ गया है ना। चलो, हमारा यही कोशिश यही है ना जी। हाँ जी, नहीं सर, हमारा सबका यही, हम, मैं हो गया, हमारा तिब्बती भाई बहन, हाँ जी सर। सबका कोशिश ये है कि आपका जख्म जो है, हाँ जी सर। सबसे पहले जो है, है ना जी? किया पर नहीं, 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 वो तो क्या है। चलो। चलो, और ये जो है आपके लिए जो है ना, ये ले आया, स्पेशल ऑनलाइन मंगाया था। अच्छा, एयर बेड। हाँ, एयर बेड है ये, अम्मा जी के हाथ से, अम्मा जी का हाथ से, शुभ हाथों से फिर खोलेंगे अम्मा, हाँ जी, हाँ जी। है ना जी? इसको दिया है ये 2299। ठीक है जी, इसको है ना, बढ़िया वाला कंपनी मंगाया मैंने। हाँ जी। ठीक है जी। Air bed ཁ་སང་འདི་ང་ཡིན་ཀོ་སི་མོ་ཀེར་ལས་འདི། ཨ་ནི་ཨ་མ་ཅི་ये है मोटर है ना? हाँ, ठीक है। ये तो चीज़ ठीक है ना? एडजस्टमेंट, ये हवा कम ज़्यादा करने के लिए होगा। हाँ जी सर। ठीक है, अभी आप ये देखो, अब फुल हो गया ना? अच्छा, फुल होने के बाद ऐसे हो जाता है, है ना? बहुत देखने में भी बहुत प्यारा लग रहा है यार, है ना? अच्छा लग रहा है। ཨ་ནི་ད་འདི་ཁོ་རང་ལ་ཡ། ནད་པ་རྒྱུན་རིང་པོ་བསྡད་མཁན་ལ་ཡ་དམིགས་བསལ་གྱི་ཨ་ནི་ད་འདི། Air bed ཅིག་ལབ་ཀྱི་འདུག་བ། འདི་ལ་ཡ་མེ་ཊི་རེ་སི། འདི་དགོས་ཀྱི་འདུག་བ། ཨ་ནི་འདི་ད་ལྟ་འདི་མེ་ཊི་རེ་སི་འདི་ལ་ཡ་ཨ་ནི་ཁྱད་ཆོས་ག་རེ་འདུག་ལབ་ན། ཨ་ནི་ཁོ་རང་འདི་ད་ལྟ་འདི་སྒང་འདུག་བ། ཨ་ནི་ཏོག་ཙམ་རྗེས་ལ་ཡ་ཡང་འདི་རྗེས་ལ་ཡ་འདི་མར་ཕུ་འདི་མར་བཤིག་ནས་ཨ་ནི་འདི་སྟོང་པ་ཞིག་འདུག་བ། འདི་ཚོ་གང་འགྲོ་གི་འདུག་བྱས་ཙང་ང་ཐེངས་མ་དང་པོ་མཐོང་སོང་རེད་པ། ཨ་ནི་ནང་ལ་ཡང་ནད་པ་དང་འདི་འདྲ་ཡོད་པ་ཡིན་ན་འདི་ཡག་པོ་ཞེ་པོ་འདུག་འོ་འདི་ལ་ཡིན། क्योंकि आज से ये इस्तेमाल करना है, है ना जी? और आगे, थोड़ा और आगे, आगे कर दो दीदी, और आगे कर दो। हाँ, काफ़ी लंबा है ये, है ना? हाँ, ये इसके अंदर डालना पड़ता है ना ये। हाँ, ये है, ये बना, अब बन गया है रमेश भाई का बिस्तरा। बिल्कुल सही बना। बैठने में कुछ फर्क नहीं, नहीं, हाँ जी। फर्क महसूस, कंफर्टेबल ज़्यादा है कि कैसा है? वैसे ही है? नहीं, ज़्यादा है। ज़्यादा कंफर्टेबल है? हाँ जी सर। हाँ, नहीं, वो तो होगा, फर्क होना तो चाहिए ना। हाँ जी सर। अब हम लोग को नहीं मालूम पड़ता ना। हाँ जी। इसके ऊपर आप सोया है, आपको पता होगा। हाँ जी सर। है ना जी? हाँ जी। थोड़ा घर का सेटिंग थोड़ा चेंज किया, पलंग जो इधर लगा दिया, है ना? हाँ जी सर। थोड़ा सा घर जो है खुला लग रहा है ना? हाँ जी। है ना? ये ठीक लग रहा है? हो गया अब ना। ठीक लग रहा है? हाँ जी, नहीं, ठीक है। है ना? अब बढ़िया। रमेश जी। तो हाँ, ये क्या बना है? आलू है? आलू है सर। हाँ, आलू और रोटी और ये अपना, ये क्या कहते हैं? देसी खीरा। देसी खीरा जो अपना खेत का है ना? हाँ जी। ठीक है जी, चलो खाते हैं अब, है ना? हाँ जी सर। शुरू करो जी आप भी, है ना? हम भी। खाना तो इतना बढ़िया स्वादिष्ट जो है ना, जो गांव का खाना जो है, मुझे तो बहुत अच्छा लगा है। देसी है ना जी, देसी खाना जो है। मसाले वगैरह कुछ भी नहीं यूज करते हैं। हाँ, नहीं, नहीं, स्वादिष्ट, बहुत अच्छा लगा है। तो अभी मैंने ये रमेश भाई का अभी जख्म जो है, मैंने देखा है, पहले से बहुत, मतलब, 75% जो है, हाँ जी। वो ठीक हो चुका है। हाँ जी। है ना जी? ठीक हुआ है भैया, है ना? हाँ जी, ठीक, बढ़िया हुआ है। तो अभी 25% ही है, रह गया है। हाँ जी। वो भी चलो, अभी दवाई खा रहा है। हाँ जी, बाकी ये दवाई तो मंगाया। अच्छा, दोबारा दवाई चेंज तो नहीं किया ना? नहीं, वही है। अच्छा, फिर मैं ये, क्योंकि वो जब हम लोग पठानकोट गया था ना, हाँ जी सर। पठानकोट जाके जो रिपोर्ट जो आपने, क्योंकि मैं नहीं आ पाया था, हाँ जी सर। क्योंकि मेरा अपना घर का काम ज़्यादा ही कुछ था, हाँ जी। इसलिए मैं आपको हॉस्पिटल लेके नहीं जा पाया था, हाँ जी सर। है ना? हाँ जी सर। तो आपने अपना रिश्तेदार नीचे है, हाँ जी। तो वहाँ हॉस्पिटल में गार्ड है, हाँ जी। तो वहाँ पूछा तो उन्होंने क्या बोला कि हाँ जी, आपको डॉक्टर से बात करके, अच्छा, ले आने की जरूरत नहीं था? हाँ जी, कि आपको आने की जरूरत नहीं है, तो वो रिपोर्ट ही भेज दो। अच्छा। बाकी उस दिन चेक किया था उन्होंने, तो उन्होंने बोला कि यही दवाई खाओ तो हो जाएगा ठीक। जो आपको डोनेशन मिला है, हाँ जी सर। 52,465। हाँ जी सर। और जिस जिसने भाई बहन, जो हमारे तिब्बती भाई बहन ने जो दिया है, वो पिछले वीडियो में सब मैंने नाम पढ़ा था, तो अभी पढ़ने का कोई ज़रूरत नहीं है। ར་མེཤ་གི་བྱུང་སོང་རྩིས་ཁྲ་སྒྲོག་སྦྱང་ཞུ་ཆོག་པ་བྱས། དང་པོ་དེ་ལ་ཡ་ཏ་རིག་14་སྤྱི་ཟླ་9་པ་ལ་ཡ། ར་མེཤ་སྨན་ཁང་ལ་ཁྲིད་བྱས། ཨ་ནི་ཁོ་རང་གི་ཆེད་དུ་སྨན་རེད། ཁོ་རང་གི་བཟའ་ཟླ་གི་ཆེད་དུ་སྨན་རེད། དེ་ལ་ཡ་1940། གཉིས་པ་དེ་ལ་ཡ་ཨ་ནི་ཁོ་རང་སྨན་ཁང་ཁྲིད་པའི་སྐབས་ལ་ཡ་ནང་ནས་ཨ་ནི་གཅིག་གི་ལམ་ཁ་ཆེ་ཡ་བར་དུ་ལ་ཡ་མོ་ཊ་ཐོག་ཅིག་གླས་པ་ཡིན། དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་200། གསུམ་པ་དེ་ལ་ཡ་ཏ་རིག་18་སྤྱི་ཟླ་9་པ་ལ་ཡ་ཁོ་རང་MRI་བྱེད་ག་པ་ཐན་ཀོཊ་ལ་ཡ་ཁྲིད་པ་ཡིན། དེའི་ལམ་ཁ་ལ་ཡ་ང་ཚོ་ཞོགས་ཇ་དེ་ལ་ཡ་270། བཞི་པ་དེ་ལ་ཡ་ཉི་མ་ད་ག་རང་ལ་ཡ་MRI་ཊེསི་ཨ་མན་དིབ་སྨན་ཁང་ལ་བྱས་པ་རེད། དེ་ལ་ཡ་7500། དེ་ནས་ལྔ་པ་དེ་ལ་ཡ་ང་ཚོ་ཉིན་གུང་ཞལ་ལག་དེ་ལ་ཡ་860། དྲུག་པ་དེ་ལ་ཡ་ཨ་ནི་ཁོ་རང་ནང་ནས་བྱས་པ་ཐན་ཀོཊ་བར་དུ་ལ་ཡ་MRI་བྱེད་ག་འགྲོ་དུས་ཡར་ཤོག་མར་ཤོག་གི་མོ་ཊའི་གླ་དེ་ལ་ཡ་ཨ་ནི་3500། བདུན་པ་དེ་ལ་ཡ་ཏ་རིག་23་སྤྱི་ཟླ་9་པ་ལ་ཡ་ཨ་ནི་ཁོ་རང་ལ་ཡ་ཨེར་མེ་ཊེ་སི་ཞིག་མངགས་པ་ཡིན། བྱས་ཙང་དེ་2299། ཁྱོན་བསྡོམས་དེ་ལ་ཡ་འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་དེ་ལ་ཡ་16569། ཨ་ནི་ཁོ་རང་ལ་ཡ་ཞལ་འདེབས་བྱུང་བ་དེ་52,465། ཨ་ནི་འདི་མར་འགྲོ་སོང་བཏང་ནས་དངུལ་ག་ཚོད་ལྷག་སོང་། ཨ་ནི་ད་ལྟའི་ཆ་ལ་ཡ་དངུལ་ལྷག་མ་དེ་35896། ཨ་ནི་འདི་དངུལ་ལྷག་ཡོད། འདི་ཁོ་རང་ལ་ཡ་ཕུལ་ཡ་ཡིན། ཨ་ནི་ཐུགས་རྗེ་ཆེ་གནང་ཞུ་ཡ་ཡིན། 35,896। हाँ जी। ये आपको कैश जो बैलेंस जो है। हाँ जी। ठीक है, मैं, अच्छा, ये लो जी रमेश भाई, ठीक है जी। हाँ जी। आप अपना गिन लेना, ठीक है। रमेश भाई, कुछ आप बोलना चाहते हो? सर, मैं यही बोलना चाहता हूँ कि जिन्होंने मेरी हेल्प की है, परमात्मा उनको लंबी आयु दे, उनका परिवार खुश और खुश मंगल रहे। बस इसी कामना के साथ धन्यवाद करता हूँ मैं सभी का कि जिस जिसने भी मेरी हेल्प की है, उनको लंबी आयु प्रदान। और साथ में मैं रमेश भाई एक बात ये भी बताना चाहता हूँ। जी सर। हमारा गुरु, धर्म गुरु जो है, परम पूज्य दलाई लामा जी जो है, हाँ जी। वो हमेशा हम सबको यही शिक्षा देते हैं कि दूसरों को सेवा करो, हाँ जी सर। दूसरों को मदद करो, हाँ जी। और प्रेम बढ़ाओ, दूसरों के साथ प्यार मोहब्बत से रहो। हाँ जी सर। ठीक है जी। हाँ जी सर। उनका हमेशा से जो है हमें एक मार्गदर्शन जो है, हाँ जी सर। यही देता है। तो इसीलिए जो है साथ सेवा करने को हाँ जी। जो मिला है, जो पुण्य मिला है, आप आज थोड़ा फाइनेंशियल भी थोड़ा सा ठीक हो गया, नहीं तो पहले थोड़ा दिक्कत है ना। हाँ जी, पहले थोड़ा प्रॉब्लम था, दिक्कत था। है ना जी? सर, अब किसी को पैसा देना था, है ना जी? हाँ जी सर। है ना, खाते में भी चढ़ा हुआ था, अब उसको पूरा क्लियर कर दिया। हाँ जी सर। अपना बेटी को पढ़ाने के लिए भी, एजुकेशन के लिए भी मदद हो गया। हाँ जी। ठीक है जी। हाँ जी। तो बहुत बढ़िया हो गया। तो सभी भाई बहन को मैं धन्यवाद कहना चाहता हूँ और इसी वीडियो के माध्यम से मैं एक मैसेज जो है मैं देना चाहता हूँ कि एक इंसानियत के नाते जो है हमारा एक भाई जो है एक दूसरे को भाईचारा रखना चाहिए। जो मुसीबत जो भाई बहन जिसको भी होगा, मदद करना बहुत ज़रूरी है। तो मैं इसी के साथ जो है मैं यहीं समाप्त करना चाहता हूँ। और साथ में मैं अपना तिब्बतियों को थोड़ा सा, मैं तिब्बतियों के भाषा में थोड़ा बात करना चाहता हूँ। ད་དེ་རིང་འདི་ཁོ་རང་ར་མེཤ་ཁོ་རང་ཨ་ནི་ད་ལྟ་རྨ་དེ་ཨ་ནི་གཅིག་གི་ཁ་སང་སྔོན་མ་བརྩིས་ན་ད་དུང་ཡག་ཏུ་ཞེ་པོ་ཕྱིན་བཞག་ཨ་ནི་ཡག་པོ་དྲག་བཞག་ཨ་ནི་ཁོ་རང་དཔེ་ཡག་པོ་བྱུང་བཞག་ཨ་ནི་གཙོ་བོ་ད་དེ་ཚོ་དངོས་གནས་གཅིག་གི་བྱུང་ཡས་དེ་ཚོ་གཙོ་བོ་དེ་རྒྱབ་སྐྱོར་གནང་མཁན་ཨ་ནི་སྦྱིན་པའི་བདག་པོ་ཚོ་གི་ཐུགས་རྗེ་བཀའ་དྲིན་ལ་བརྟེན་ནས་ཨ་ནི་ད་འདི་འདྲའི་སྙིང་རྗེ་ཁོ་རང་ལ་ཡ་རོགས་པ་དེ་ཚོ་ཡག་པོ་བྱུང་སོང་། ཨ་ནི་སོ་སོ་ཡིན་ན་དངོས་གནས་གཅིག་གི་སེམས་པའི་ནང་ལ་ཡ་སྤྲོ་སྣང་འདྲ་བོ་ཅིག་ཏོག་ཙམ་བྱུང་སོང་རེད་པ་ལ། སྙིང་རྗེ། ཨ་ནི་ཁོ་རང་ཚོ་དགའ་བོ་དཔེ་བྱུང་སོང་། ནང་མི་ཚང་མ་དངོས་གནས་གཅིག་གི་སེམས་པ་དགའ་བོ་བྱུང་སོང་། ཨ་ནི་འདི་བསོད་ནམས་རེད་བསམ་གྱི་འདུག་ད་གཙོ་བོ་དེ་དུས་རྣམ་པ་རྒྱུན་དུ་ནས་ཨ་ནི་གོང་ས་མཆོག་གིས་ཨ་ནི་གཞན་ཕན་གྱི་གཞན་དོན་གཞན་ཕན་གྱི་ཆེད་དུ་ལ་ཡ་ཨ་ནི་གཅིག་རོགས་པ་བྱེད་ཡ་རེད། ཨ་ནི་ད་ག་ནང་བཞིན་གྱི་ཨ་ནི་ལས་དོན་སྤྱི་པའི་ལས་དོན་རེད། དེ་འདྲའི་ཐོག་ལ་ཡ་ཨ་ནི་གང་ཐུབ་ཐུབ་བྱས་པ་ཡིན་ན་ཨ་ནི་གཅིག་གི་རང་དོན་ཨ་ནི་གཅིག་གི་སོ་སོ་གི་དོན་དག་དེ་རང་བཞིན་ལས་ཀྱིས་འགྲུབ་ཀྱི་རེད་ཟེར་ཞིག་ད་ང་རང་ཚོ་བོད་པའི་གི་གཏམ་གྱི་དཔེ་ལ་ཡོད་རེད་པ་ལ། གཞན་དོན་མཉམ་དུ་རང་དོན་ལས་ཀྱིས་འགྲུབ་ལབ་ཡ་ཅིག་ཡོད་རེད། བྱས་ཙང་དེ་འདྲ་ཡིན་དུས་ད་ང་རང་ཚོ་ལ་ཡ་རང་དོན་འགྲུབ་དེ་གཙོ་བོ་ག་ལབ་ན་གཙོ་བོ་དེ་ཨ་ནི་བསོད་ནམས་བསགས་ཡ་དེ་རེད། ཨ་ནི་ད་ག་ནང་བཞིན་གྱི་རྒྱལ་བའི་གི་དགོངས་གཞི་སྒྲུབ་པའི་ནང་ནས་གཙོ་བོ་དེ་ད་རྒྱལ་བའི་གི་ཐུགས་ཀྱི་དམ་བཅའ་བཞིའི་ནང་ནས་གཅིག་གཙོ་བོ་འདྲ་བོ་དེ་ཨ་ནི་གཅིག་གི་ད་འགྲོ་བ་མི་གཅིག་ཡིན་པའི་ཆ་ནས་ཨ་ནི་བྱམས་བརྩེ་སྤེལ་ཡ་དེ་གཙོ་བོ་དེ་ཨ་ནི་གཅིག་ཞི་བདེ་དང་བྱམས་བརྩེ། ཨ་ནི་ཞི་བདེ་ལབ་ན་གཙོ་བོ་དེ་ད་བྱམས་བརྩེ་ཐུག་ཡོང་དུས་ཨ་ནི་གཅིག་ད་གཅིག་གིས་གཅིག་ལ་ཡ་རོགས་པ་བྱས། ཕན་ཚུན་བརྩེ་བ་བྱས། འདི་ལ་ཡ་ཐུག་བསྡད་དུས་ཡོད་དུས་ཨ་ནི་དེ་རིང་འདི་དངོས་གནས་གཅིག་གི་ད་རྒྱལ་བའི་གི་བཀའ་སྒྲུབ་པའི་གི་དངོས་གནས་གཅིག་གི་ང་རང་ཚོ་ཚང་མས་གི་གཙོ་བོ་ད་སྦྱིན་པའི་བདག་པོ་ཚོ་གི་གཙོས་པའི་གི་ཨ་ནི་ང་རང་ཡིན་ན་འདི་མཉམ་དུ་ཆ་ཤས་ཆུང་ཆུང་ཅིག་ལེན་བྱུང་བ་དེ། བསོད་ནམས་ཆུང་ཆུང་ཅིག་བསགས་ཡས་ཀྱི་བྱུང་བ་དེ་དངོས་གནས་ཀྱི་སྐལ་བ་བཟང་པོ་ཡིན་བསམ་གི། ང་ཚོའི་བོད་པའི་གི་ཨ་ནི་གཅིག་གི་ད་བཀའ་དྲིན་རྗེས་དྲན། རྒྱ་གར་མི་མང་ལ་ཡང་བཀའ་དྲིན་རྗེས་དྲན་གཙོ་བོ་བརྩིས་བྱས་ད་དེ་རིང་དེ་རོགས་པ་ཅིག་ཞུ་ཐུབ་པའི་འདི་ཚོ་ཡིན་དངོས་གནས་ཅིག་བཀའ་དྲིན་རྗེས་དྲན་རེད། ད་ག་ནང་བཞིན་གཙོ་བོ་རྒྱལ་བ་རིན་པོ་ཆེ་གི་ཨ་ནི་དགོངས་གཞི་དང་ད་ག་ནང་བཞིན་གྱི་གོང་ས་མཆོག་ལ་ཡང་བཀའ་དྲིན་རྗེས་དྲན་ཁ་ཡོད་ལག་ཡོད་ཀྱི་གཙོ་བོ་དེ་འདི་རེད་བསམ་གི་འདུག་ཨ་ནི་ད་ག་ནང་བཞིན་ང་ཚོ་དམིགས་བསལ་གྱི་ཧི་མ་ཅལ་ནང་ལ་ཡ་ཨ་ནི་ཅིག་རྒྱལ་བ་རིན་པོ་ཆེ་བཞུགས་སྒར་ད་ལྟ་རྡ་རམ་ས་ལ་བཞུགས་ས་དེ་དངོས་གནས་ཅིག་ཧི་མ་ཅལ་གྱི་མངའ་སྡེ་ནང་ལོགས་ལ་བཞུགས་ཡོད་རེད། ད་ག་ནང་བཞིན་ང་རང་ཚོ་དབུས་བོད་མིའི་སྒྲིག་འཛུགས་ཀྱི་ཨ་ནི་ང་རང་ཚོ་བསྟི་གནས་ཨ་ནི་ད་ལྟ་བཞུགས་སྒར་རྡ་རམ་ས་ལ་ལ་ཡོད་དུས་ཨ་ནི་ཧི་མ་ཅལ་ནང་ལོགས་ལ་ཡ་གང་ཐུབ་ཐུབ་འདྲ་པོ་ཅིག་རྒྱ་གར་མི་མང་ལ་ཡ་རོགས་པ་དེ་བྱེད་ཐུབ་པ་ཡིན་ན་དངོས་གནས་ཅིག་ང་རང་ཚོ་ལ་ཡ་མ་འོངས་པ་རྒྱབ་སྐྱོར་ཐོབ་ཡ་ལ་ཡ་ཏན་ཏན་ཕན་ཐོགས་ཆེན་པོ་ཡོང་གི་རེད་བསམ། ད་ངེད་ཀྱི་གཙོ་བོ་དམིགས་ཡུལ་འདྲ་པོ་དེ་འདི་འདྲའི་ཅིག་ཡིན་ཞིག་འོ་འདི་ཞུ་ཡ་མཉམ་དུ་ལ་ཡ་ཨ་ནི་ཅིག་རྒྱལ་བ་རིན་པོ་ཆེ་སྐུ་ཚེ་ཡུན་རིང་བཞུགས་པ་དང་ཨ་ནི་བོད་ཀྱི་བླ་ཆེན་རྣམ་པ་སྐུ་ཚེ་ཡུན་རིང་བཞུགས་པ་དང་ཨ་ནི་བོད་གཞིས་བྱེས་མཉམ་འཛོམས་ཡོང་བ་ཤོག་ཟེར་སྨོན་ལམ་དང་མཉམ་དུ་ཨ་ནི་མཚམས་བཞག་ཡིན། बहुत अच्छा है यार सविता, पापा कितना अच्छा बजा रहे हैं यार, सही में, है ना? है ना मम्मी? हाँ जी, हाँ जी। अच्छा बजा रहा है, देखो ना। देखो, खुशी की बात है आज, है ना? अच्छा, वो आप रोज बजाते हो कि कैसा, कभी कभार? नहीं, कभी सर। जब वो मूड बन गया, मूड बन गया। है ना जी? हाँ जी। खुशी का माहौल बन गया। हाँ जी सर। चलो, ठीक है जी, बहुत बढ़िया। फिर बहुत बहुत धन्यवाद। हाँ जी, जी। आज सभी हमारा व्यूअर्स को, सभी को आपने बांसुरी बजा के पहाड़ी गाना सुनाया आपने। हाँ जी सर। बहुत बहुत धन्यवाद। ठीक है जी। जो है रमेश भाई ने मुझे गिफ्ट दिया है देसी घी, देसी। अपने घर का, अपना घर का। है ना जी? हाँ जी। चलो, मैं मना करने के बावजूद भी बिल्कुल नहीं मान रहा है। चलो, हाँ जी। चलो, ले जाएंगे फिर, है ना? हाँ जी सर। ठीक है, ओके रमेश भाई, फिर चलता हूँ। हाँ जी, चलो। फिर ठीक है जी, अपना ख्याल रखो जी। ठीक है जी, फिर मिलते हैं अगले साल। ठीक है जी। अब ये है, काम चल रहा है दीदी, है ना? ये गाय के लिए है ना जी? हाँ जी भैया। अच्छा, ये मतलब सर्दी को खिलाने के लिए, है ना जी? जब बर्फ लगेगा तब यही खिलाएगा। अच्छा अच्छा। और सविता भी देखो, मम्मी का हाथ बढ़ रहा है, बढ़िया काम कर रहा है। और ये पायल, ठीक है बेटा। अच्छा जी, चलता है ना जी, अपना ख्याल रखो, ठीक है? काम अच्छा करो, ठीक है? पापा का सेवा करो, ठीक है ना? अच्छा जी दीदी, ठीक है, चलता हूँ। ओके बेटा, बाय। अच्छा ठीक है। आराम से जाना भैया। हाँ ठीक है जी, ओके। डलहौजी वापस यहाँ से थोड़ी दूर मैंने मोटरसाइकिल यहाँ रखा है, तो मैं वापस घर जा रहा हूँ। तो आप सबको ये वीडियो जो है अगर अच्छा लगा हो तो प्लीज़ आप सबका सहयोग चाहिए है, जिससे जो मैं और अच्छे काम कर सके आगे। और तो अगर मेरी चैनल में फर्स्ट टाइम है तो प्लीज़ सब्सक्राइब करना ना भूलिए और लाइक शेयर करना ना भूलिए। इसी के साथ मैं विदाई लेना चाहता हूँ। और जय तिब्बत, जय भारत।